BKB Entertainment में रिकॉर्डिंग बाय आरके जय फिल्म्स हरदी दुर्गा स्थान सुपौल। नहीं अब गुंडा करती हो छूट गोइलिया रानी के बरदी हो छूट गोइलिया रानी के बरदी हो नहीं अब गुंडा करती हो छूट गोइलिया रानी के बरदी हो लागत हमारा किस्मत में फांसी लिखल बा कि हमारा राशि में जान बदमाशी लिखल बा कि हमारा राशि में सोना बदमाशी लिखल बा कि हमारा Music by DJ Umesh, Shruti Kumar फेमस भइनी यूपी बिहार में कई के मर्डर हो यही से लोगवा जानू करेला कदर हो फेमस भइनी यूपी बिहार में कई के मर्डर हो यही से लोगवा जानू करेला कदर हो लागत 14 साल के बनवासी लिखल बा कि हमारा राशि में जान बदमाशी लिखल बा कि हमारा राशि में सोना बदमाशी लिखल बा कि हमारा Music by DJ Umesh, Shruti Kumar भले होई जेल चाहे चढ़े में फांसी हो गुंडा गर्दी पेशा हमर छोड़ब न कबो हो भले होई जेल चाहे चढ़े में फांसी हो गुंडा गर्दी पेशा हमर छोड़ब न कबो यादव रणजीत यार के जय सब नासी लिखल बा कि हमारा राशि में जान बदमाशी लिखल बा कि हमारा राशि में सोना बदमाशी लिखल बा।